जोहार संगवारी हो, मैं हर तुहर मन के कटप्पा मामा। अउ हमन जाथन संगवारी हो तखतपुर राशन ले बर, जैसे कि मैं आप मन ला पिछले वीडियो में बताए ही रहें, है ना। तो चलो, आज नवरात्रि के दूसरा दिन हरे, तो आप मन ला दूसरा दिन के भी बहुत बहुत बधाई और शुभकामनाएं। माता रानी आप मन के हर मनोकामना ला पूर्ण करे संगवारी हो। अभी जित्तू अपन गाड़ी ल ओती हटा दे हे, अब फुल हटा दे, है ना। राशन वासन लेके आबो तो बाइक में नहीं बने, कारे में भर के लाबो संगवारी हो। तो दे कवर ला निकाल दिहन, थोड़ा कपड़ा मार लेथन गाड़ी में, ओखर बाद फिर जाबो संगवारी हो। आगे हो गाड़ी में, गाड़ी ला स्टार्ट कर लिया संगवारी हो, तो आप मन से रास्ता में फिर मुलाकात करबो या पहुँच के, ठीक है। संडे मार्केट अभी पूरा एती बर बंद है, संडे त। अउ नाना बजी, तैं इहाँ का करत हस रे? हमरे संग आइसे लड़का। अभी बहुत सारा दुकान खुले नहीं है, टाइम से खुलही, अउ कई ठी ह नहीं खुला है, काबर कि आज संडे भी हरे। त अभी सब दुकान खुलत है धीरे धीरे करके, साफ सफाई में लगे है सब। अउ एतके टाइम आबे तखतपुर ह ठीक लगथे, बाद में कचर पचर हो जाथे न यार। नान कन हवय एक तो साले से छोटे से तखतपुर ए दे। ताजा ताजा सब्जी पूरा लगे हे दुकान। अब हमन आ गे हन राशन दुकान। जरहागांव में भी ऐसे नहीं, लेकिन हमन ला इहें के सामान अच्छा लगथे। तो ये संगवारी हो, हमन घर आ गे हन, अउ ये पूरा सब सामान मन ह निकाल दिए हे, है ना। तो बाद में आलू ह देखी सामान मन ला, पर ज्यादा नहीं। तो ये संगवारी हो, मजमा लगा ली है दुकान पसरा मछरी बाजार, जेन बोल सकथव तेन लगा है। 2 रुपया के भाटा दे दे, 1 रुपया के आली वो, काली दे देहूँ सोमवार के बाजार मा। तोर मामा के देखात ना। ए, मत दिखाओ रे। ये हो गए मैगी, अउ ये है चाउमीन। नूडल्स बोलते हैं इसको, चाउमीन नूडल्स। ये नूडल्स है। हाँ, तो फिर मैं बस खाहूँ तक ना। तुहर मामा के बस कहा ही देथे। ए नी कहथे हम सब झन खाबो इसे कहिके। अउ एखर ला देखा, साबुन दाना, फल्ली दाना, पोहा कहाँ है, बेसन कहाँ है? तो वो तो ऑल ए सब्बो रे, ए सब्बो रे। अउ तो रे। हाँ, वो तो है, वो तो सब झन खाते हैं। ऐसे। वो सिर्फ मोरे? वो सब सिर्फ तोरे भाई, वो है बेसन, वो देखो, वो दे बेसन, वो पोहा, साबुन दाना कती है, वो देखा, ये जो साबुन दाना। ये ह मोरे, और ये मेरा है। काय काय है वहाँ? क्रीम और साबुन। ये पूरा महीना भर बर कंप्लीट। बिछलथे वो साबुन है। कौन सा साबुन है? पेयर्स है, ते लगात रहे ना। तेखरे लो छिटी, का कहते हैं? गिर गिस हे तोर हाथ से। ड्रम में गिर गिस हे सीधा। एदे संगवारी हो, त तुहर मामी ह सब ला समेट लिही, अपन अपन जगह जेन मेर के सामान तेन मेर अपन फिट कर लिही, ठीक है ना। जय जोहार संगवारी हो, मैं हरा तुहर मन के कटप्पा मामा, अउ एदे तुहर मामी ह आलू उबालत हे। बिहनिया के राम राम कही। Good morning. Good morning. तो का करत हस? आलू उबालत हव, आलू पराठा बनाहूँ। तो संगवारी हो, आलू पराठा बनाही। उधर है, रुक जा 1 मिनट। अपन पापा लेके आए हे, बाबूजी का मोबाइल उधर है, लेके आओ ना कहा थे। नेट ला बंद कर दे। ये चिंटू को फोन मिल गया। तो संगवारी हो, चला तैयारी कर लेथन आलू पराठा बनाए के, है ना। यहाँ थोड़ा बहुत मजमा टाइप के, मतलब एला एक मसाला बनाए खर, ओखर बाद फिर ओमा भर, तो एक झन म नी बने, तो महूँ ह चला नानू के थोड़ा हेल्प कर देथव, काबर के आज सवेरे स्कूल भी हरे बाबू के, वैसे भी तो आलू पराठा नहीं खाए का है ना। खा। खा ली तू? का पता। एक आध ठो खा ली। अरे नहीं खाई तो फिर दलिया बना। ओखर बर दलिया, लेकिन जीतू भी जाही सवेरे, और फिर हम तो खाबो ही भाई आलू पराठा, तो हम मतलब मोर फेवरेट हरे। तो चला फिर देरी नहीं करते हुए तैयारी कर लेथन एखर। प्याज व्याज कते निकाल के रखना सब ला दे। ले दे, ठंडा पानी डाले हन, काबर के गरम होही, त ओला थोड़ा ठंडा कर लेथन, है ना। ते दे संगवारी हो, मसाला भी बन गे हे अउ लोई भी बना लिए तुहर मामी। एक ठा ला तवा में भी चढ़ा लिए हे, एक ठा बेलात हे, बढ़िया। ते दे संगवारी हो, पूरा बन गे हे, एक ठी बाँचे हे। अउ ओमा आलू नहीं भरा हे, आलू मसाला खतम हो गे, हूम नहीं हे, हूम नहीं हे। ओला इसने पराठा बनावत हे, लच्छेदार कहि देवा। नौ दे, अउ ये दे बन गे हे, अब मैं खात हँव चटनी हे। तो ये दे संगवारी हो, सब झन खा डरे, अम्मा बचे हे, नानू भी खा डरिस, दीदी भी खा डरिस, जीतू बाबू अपन अपन ड्यूटी गए। चिंटू अपन ड्यूटी गए। का करत हे? मोबाइल। मोबाइल चलात हे। ओही ओकर ड्यूटी हे। ठीक। टमाटर के चटनी सब ला खा डरे, मोर बर पानी पानी बचाए हे दे। आजकल के चटनी पीसबे तो इसने हो जाथे संगवारी हो। त ये दे संगवारी हो, नाश्ता पानी कर डरेन, अब बैठे हन आराम से, काहे के पापा तो चल दिस स्कूल। अब वो 12, 12:30 बजे से 11 बजे आही स्कूल ले, त आराम से फिर खाना उना बनाबो अउ काम बुता करबो। थोड़ा से पहली बैठ लेथन। अब चिंटू एती बर दवाई गोली खावत हे। फिर जा रहे हो, फिर जा रहे हो? हाँ, आ रही हूँ, आ रही हूँ। वो गेट ला खोलथे अउ सीधा दुर्गा मन के घर डहर भागथे। गेट बंद हवय अभी। हाँ, अभी नहीं जाए हो, गेट बंद हे ता। तेकर बैठे तुम्हर मामा। घूमे नहीं जाता? अभी सब काम बुता चल रहे हे। अभी नहीं जा, शाम को जाली। आजकल तो एकर क्रिकेट भी बंद हो गे। एक दिन कबड्डी खेलिस हे, त दे वाली उंगली हवय, दे बीच वाले हे, तेन ह एकर लचक गे, तब कबड्डी बंद कर दिस हे, है ना? अभी तक के ठीक नहीं हो। अभी तक ठीक नहीं होय हे ना हो, डॉक्टर के पास जाबे तब तो होही। वो सब हो। पकड़ लिया, पकड़ लिया, चिंटू को पकड़ लिया। किधर गया, किधर गया? कुड़ी को मैं डॉक्टर बना हूँ। डॉक्टर मुझे क्या लेगा बेटा? मुझे दवाई दे दो। ऐसे बोलो ना, मैं डॉक्टर हूँ, मैं डॉक्टर हूँ। आप आओ, मेरे को चोट लग गई है, मेरे को दवाई दो, बोलो ना। ए, नहीं बोले पगला। ए, गोली दो ना मम्मी, गोली दो, कहा। आप आओ, उधर से आओ, उधर से आओ, उधर से आओ, चलो, मैं डॉक्टर हूँ। आप आओ ना मेरे पास, मैं आपको दवाई दूंगा। खाएगा दवाई? नहीं खाएगा दवाई? ओ दे मम्मी दवाई निकाल रहे हैं, चिंटू इसके अंदर में घुस गए हैं। जाओ। ए, चिंगरी बुरबुट्टी। ए, थोड़ा थोड़ा पीना, धीरे धीरे, उसमें पानी डालना। बका जही देख। ए, आता है पीना भी। ए, दुगला दे। ए, देखा, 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 एकर शैतानी नहीं। एक कुर्सी निकाल के अब मोर कुर्सी में दे घुस रथे। बछरू, ओ बछरू। ये एती निकल गया, अब अपन मामा कुर्सी कति चल दे। ए पगला। भाग बेटा भाग, मामा गिर जाएगा। तो संगवारी हो, अपन पूछत रहा कि तोर चाची ह कैसे तुहर पाँव परत हे कहिके। त हमर एती छत्तीसगढ़ साइड चाची मन ह पाँव परथे अपन भतीजी या फिर भतीजा या फिर भतीजी बहू अउ दमांद के भी ना, हाँ, सबके पाँव परथे। अउ ये भी कहत रहा कि तोर चाची ह, मतलब अम्मा के, मोर सास के पाँव काबर परत हे कहिके। त ऐसे तो मानही त ओखर समधिन ए उहू ह, लेकिन दीदी मानथे, अब दीदी के समधिन ए त दीदी ऐसे कहिके, तेखर ले ओमन ह पाँव परथे। तीनों चाची परथे ना अम्मा? हाँ, मोर तीनों चाची ह अम्मा के पाँव परथे अउ पापा के परथे भैया के। त हो गया आप मन के सवाल के जवाब। त संगवारी हो, आज हमर सब्सक्राइबर मन के जन्मदिन हरे, त आज हमन उमन ला जन्मदिन के बधाई देबो। संगवारी हो, पीयूष मानिकपुरी के जन्मदिन हे, तोला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे संगवारी हो। अउ मंजाली रानी के भी कल जन्मदिन रहिस हे, त ओकर बधाई नहीं दे पाए रहेन, तहू ला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे संगवारी हो। त संगवारी हो, वीडियो कइसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहू। अपन मया दुलार इसने बनाए रखा संगवारी हो। तब आप मन हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छे से वीडियो के साथ मा। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।